मैया की जय। हाँ, रोज भोग लगाय करो घर में। कहाँ रोज यज्ञ हवन करे सकबे? कइसे? त रोज घर में रसोई बनत हे अउ घर में दार भात चुरिस ना, तहन दार भात में तुलसी पत्ता ल डार अउ अग्नि देवता में डाल दे। अग्नि देवताय नमः स्वाहा, तीन कांवरा डार, रोज जग हो जही अउ भगवान ल भोग लग गे, तहन वो प्रसादी ल घर भर के खा, तोला कोरोना होही त कबे ते। हमन ल विश्वासे नहीं हे ना वो चीज मन। हाँ, कोनो दूसरा बताथे, तिही रद्दा म चलथन, एकरे सेती मरत हन, दूसरा के बुध मान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमन वो सात्विक विचार से भोजन पाबो, कइसे? अउ मइनसे बर आहे जी, वो बीमारी हे, दूसरा जीव ल होय, कुकुर ला, ओला वैक्सीन लगे हे तो गरम पानी पीथे वो। तोला कोरोना होय, तोरे जूठा ल खा दिही वो। हाँ, का बिगाड़ लेबे, बड़ भारी बीमारी हे ते कहे। कइसे? ओला विश्वास हे भगवान ऊपर। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। एक झन ला कोरोना कथन, पूरा हॉस्पिटल के कोरोना होहे, तेकर जूठा ल खा के कुकुर ह डामर रोड में सूत देथे जी। हम देखेन भाई। हव, हमर गांव में जंवारा बोइन तिहां सेवा करइया नी रिहिन गा। हाँ, हमरो घर जोत जले, हर साल माता जी के सेवा करथन हमू मन, हे नी? अउ दूसरा घर अउ, हाँ, जोत जली, जंवारा बोइन तिहां सेवा करइया नी जाय, जे जाय ते मनमाने सैनिटाइजर छीते, वो छीतइच के मारे नी जाय कोनो। पंचमी हो गे, वो जंवारा बाढ़े नी। हाँ, हमर घर आई, महाराज तुमन घरे घर के मन सब सेवा गा डारथो, हमर घर तो कोनो, अब लोग लइका बइठ बुठा के हमन निपटा देन गा। हे नी? हव, सबो झन बइठ बुठा के सेवा निपट जाय, हमर घर आरती पूजा सब हो जाय, घरे घर के अउ कोन ला खोजत रहिबो, हमन तो खुदे गवइया बजइया। हमर घर अब, हव, लॉकडाउन हे, बंद कर कपाट बेड़े शुरू। चलत हे कथा, हे नी? हव, सेवा हो जाय, अउ उंकर घर जंवारा नी जागिस गा, हमरे गांव के बात हे। कइसे करन महाराज? कथे ले, पंचमी के दिन हमन आबो घर भर के। मैं नान नान लइका ल धर के गेंव, चलो रे कहि। हे नी? हाँ, घर के मन कहाय, उहाँ कहाँ लेगबे, कई झना, कहींच नी होय, चल। ओतका बड़ माता जी हे, जंवारा बोआय हे, तिहाँ सेवा करे ल जात हन, अब मरबो त मरबो, देखे जाही। हमर कामे का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेमन थपड़ी बजाय ल नी जाने, ते नान नान लइका लेगे रहेंव, मैं सेवा गांव पेटी ल बजांव, ओमन थपड़ी ल बजांय, हे नी? दू ठन सेवा गायन, हाँ, आयन, नी लागे, इहाँ बने से सैनिटाइजर वाली बइठे हे, अउ काय से छीतबे तहन बांच जाबे। कइसे? अब जे ज्यादा हे नी, भजन कीर्तन होइस, हमन आ गेन, एक झन लइका कान टीपिस न कहीं नी होइस, अउ जे सैनिटाइजर ल छीते, उही कोरोना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला डर हे ना, हाँ, एला कोरोना हे कहा, अब ओकरे ऊपर हो कोरोना हे, दूसरा ल छीतिस तेला कहीं नी होय, जे छीतइया तिही ल हो गे दादा। कम से कम पूर्ण विश्वास तो करो ओकर ऊपर, हे नी? मृत्यु ल बड़े कोई सत्य हो ही नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, जब मृत्यु आही तभे मरबे ते ह, तोर काल नहीं हे त नी मर सकत दादा, ओला कोनो झुठलाएच नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट मर गे, अउ गिरगिट मरे परे हे, हे नी? साधु मन ल कथे, जाव, ए खीर ला गंगा में विसर्जन कर दो। अउ गंगा में डारिस त ओमे बड़े जान सांप रहय गा, सल सल निकलिस ओहा। या, एमे सांप गिरे जी, एकरे सेती वो गिरगिट प्राण ल दे दिस भैया। महात्मा ल आके बताइस, महाराज, वो खीर में हे अउ सर्प गिरे रहिस, सर्प, अरे, एकरे सेती ये देखत में प्राण ल दे दिस। हमर प्राण ल बचाय बर गिरगिट हा अपन प्राण के आहुति दे दिस। बड़ा दयालु चोला हे। तब एक झन पंडित कथे, महाराज, जब अतका पन दयालु चोला हे ये गिरगिट हा, त अगले जनम में का पाप करिस त फेर गिरगिट योनि धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? आप तो त्रिकालदर्शी हो महाराज, भूत भविष्य वर्तमान ल जानने वाला हो, तब बताते वो गिरगिट का रिहिस तेला। महात्मा कथे, बइठो, हाँ, सुनो अगले जनम में गिरगिट का रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी। पतिव्रता नारी। ब्राह्मण घर जनम धरे, अउ जनम धर के कथा भागवत नहीं बोलेन त फेर का मतलब वो ब्राह्मण घर जनम धरे से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो धर्म हे। हाँ, ब्राह्मण घर जनम लेहे त वेद पुराण के ज्ञान होना हे नी। अरे दुखी हे तेकर, हाँ, मन ला, हाँ, खुश कर देना, ई तो धर्म हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ब्राह्मण हो वेद पुराण नहीं पढ़े, ब्राह्मणी पतिव्रता रहा। अब ये बाम्हन हा नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। अब ब्राह्मणी ल मंद मउहा पी के आके गरु गाय सही मारे गा, मार में दरर गे गा। हाँ, बम्हनीन माता। बमनीन माता कहाय, ब्राह्मण घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते, वेद पुराण के ज्ञाता बनते, ते रात दिन मंद मउहा पी के आथो, मोला मारथो, ए, हमको वेद पुराण में मत सुनाना कहाय। वो तो पिए हे, कइसे कर? अब भदाभद गरु गाय सही मारे गा, अब मारे एको कनी टरे नहीं, त परोसी मन आगे। रात दिन ते मार में कर मर जाबे। हाँ, बमनीन दाई। मइके चल देते वो, काबर एकर सन हवस या जरहा रात दिन मंद मउहा पीथे मारथे तोला। अइसे किहिस नी, ब्राह्मणिन कहे लग गे बहिनी, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति देवता ल छोड़ के कइसे जांव मइके? अइसे किहिस नी, कहे लग गे, त मार के मारे त मर जाबे, पति बने रहितिस त सेवा करते देवता असन। कइसे? ये तो मंद मउहा पीथे राक्षस बरोबर हे, एकर कर काला रख, हम नी जान बहिनी, पति देवता हे, अउ ओला छोड़ के कइसे जांव किहिस नी। तब तो एक झन अउ रहत हे, कथे, ए, एला काला समझाथस या? इही ल बताबे त हमला बता, हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव। कई किसम के गोठियइया दुनिया में, हम मार खाय बर रबो निया, हमर असन होते नी, हाँ, मारतिस अउ सुततिस ते सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। ब्राह्मणी कथे, अई कइसे गोठियाथस बहिनी? पति देवता हे, कथे मार खा, हमन नी खान। चलते चली, इही ल समझा लाबे त हमन ल उल्टा समझाथे। अइसे कही चलते चली, दुनिया में कई प्रकार के आदमी बोलइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की।